बेरा हो गे हे, खाना बना डरे हंव, जात हंव बर्तन वर्तन ल धो लेथंव, तो फिर महूं खाहूं, भूख लगत हे जोर से। चल दादा, जल्दी जल्दी धो लेथंव, बहुत जोर से भूख लगत हे दादा मोला। हमर इहाँ के तको खाना दे देथंव जल्दी जाके। कतका बेरा हो गे दादा, भूख लगत हे मोर तो, पोटा कांपत हे भूख के मारे। चल जात हंव दादा। बहू, ए बहू, बहू। काय बाबू, अतना काहे जोर से चिल्लात हस तैं? खाना वाना बन गे त दे ना, वो भूख लागत हे मोला कस के। वाह रे, एक बिहन तोर बर खाना बना के मढ़ा दंव मैं। त कइसे करंव, भूख लागत, सियान मनखे हंव त वो। भूख लागत कइसे? त महूं तो बिहन उठ के काम करत हंव, कइसे मोला नइ लगत का भूख? नइ बने हो खाना वाना? अभी नइ बने बाबू खाना, जब बनही ना त मैं बुला रहूं तोला, ठीक? अब बिहन चिल्ला मत तैं। हाँ। सब घर दूसरइया खाना खात हे, हमर घर पहिली नइ चुरे हे। जात हंव गली डहर टहल टुहला के आहूं त कम खाना उना बन जाही त दे दिही, दे दिही। चल दिस लगथे डोकरा। जब ले आए हे घर म खाली ला भूख, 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 खाना, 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 दिमाग खराब करके रख देथे। अउ कुछ तो सूझे नहीं, एकदम से परेशान करके रख देथे। छी, कब ढलंग जाए डोकरा ह ना, तब मोर जीव ला ना शांति मिल जाए। जात हंव दादा, अउ कुछ काम बचे होही तेला कर। शोभनी, ए शोभनी। हाँ जी। ए दोती ला के खाना वाना बन गे का? हाँ, मैं तो बिहन्ना कले बना डरे हंव, त कहाँ चल दिए रहे? थोड़ा वो साइड गे रहे, पेपर ऊपर पढ़े ला। अरे, भुखा गे हो, चल जल्दी खा। बन गे ना? तो बाबूजी कहाँ हे? ओ, बाबू ला कहे खा ले कि पता नहीं कति बर गिस होही त। हाँ। तू कहा तो फिर खाहूं कहिस। ऐसे हाँ। बताए ना, बुलाए हे? हाँ, बुलाए हंव। ले, ठीक हे। हाँ, हाँ। त मैं हाथ वाथ धोत हंव, त खाना निकाल। हाँ, ले, मैं खाना निकाल, जल्दी आ। हाँ। जल्दी, खाना निकाल रे। हाँ जी, आना, बैठ ना जल्दी। हाँ, हाँ। सब्जी का बात हे, आज बढ़िया बना रहे एकदम। सही जी। त बहुत मिठाइस हे आज। हाँ। अउ बाबूजी कति गे हे त उही ल देखत हंव। अब ये गमछा रख देबे, ठीक हे? हाँ, हाँ। अउ टाइम हो गे हे, मैं ऑफिस डहर जाहूं। ले जी, ठीक हे, शाम को जल्दी आ जाबे त। हाँ, ठीक हे, मैं आत हंव। अउ का सब्जी बनाऊं शाम को? जो भी हे तोर मन पसंद, एला तो बनाए रहे बढ़िया मिठाइस हे, तरीका से बनाबे, ठीक हे? हाँ। ले जा, मैं निकलत हंव। जाऊं मैं? हाँ, जा, जा। अरे बाबू। हाँ गा। तैं कहाँ चल दे रहेस गा? अरे घूमे गे रहेंव बेटा, का करबे, सियान मनखे। वो मोला बिहन्ना कन ओती भेजे रहेस ना, त पेपर पढ़ के सीधा वो खेते डहर चल दे रहेंव। दू चार दिन म ना वो धान ह काटे के लइक हो जाही। हाँ, ओहू ल कटवाबो बेटा। त ये दे, वो टाइमो हो गे कि दे, वो ऑफिस डहर जाए के। अउ तैं खाना वाना खाए धन नहीं? कहाँ खाए होगा, बहू ह दे नहीं हे, खाना नहीं बने हे कि दिसे। तैं खाना नहीं खाए? अरे बेटा, बहू दे नहीं हे, खाना नहीं बने हे कि दिसे। तैं मोला कहे रहे तो ओती बर खेत डहर चल देबे कि त पेपर पढ़ के सीधा उही डहर चल दे, हाँ। त दू चार दिन म मतलब वो धान पान ह लुए के लइक हो जाही। लुए के लइक हो जाही। तैं खाना च खाए नहीं हस गा? नहीं खाए बेटा, खाए रहितेंव त फेर काबर गा? अच्छा टाइम हो गे, कइसे मोला खाना बन गे कहिस, तोला खाना नहीं बने कइसे? का पता भाई, अब बहू ह का सोचथे त मोर प्रति म। शोभनी, एती आ तो। का होगे जी? कइसे बाबू खाना नहीं खाए हों कहत हे? कइसे खाना नहीं दे हस, चला पक गे रिहिस तभो ले। खाना तो नहीं पके रिहिस त। खाना कइसे नहीं पके रिहिस हे, हैं? मैं तोला पहिली चेता गे रहेंव, ओतका टाइम के खाना बने हे कि मोला बलाए हस तैं, हैं? अउ एला खाना नहीं बने हे कि खाना नहीं देत हस तैं? अरे बाबू तो खुद नहीं खाहूं कहिस अभी ओती ले आ। म। ठीक हे बेटी, आइंदा से अइसने भूखन प्यासन झन मारबे सास ससुर मन ला, हैं? अउ माफ करत हंव मैं तोला। अउ बढ़िया घर म सलाह सुनता से रहिहा। छोटे मोटे नोक झोंक होत रहिथे बेटी, माफ कर दिए हंव तोला। चल कोई बात नहीं, होत रहिथे, माफी मांग दे, अइसने दोबारा झन हो, जाने नहीं। नहीं जी, मैं कभू, मैं अपन बाबू ला अपने बाबू जैसे मानहूँ, आइंदा से कभू अइसना नहीं करूँ। त एमा घर परिवार टूटे वाला काम होथे, मोला बाप के प्रति भड़का देच, हैं? टोरवा दे रहेच ना अभी, हैं? अगर मैं बाप बेटा अलग हो जा रहितेंव ना अभी तोर चक्कर म, त अइसना प्रकार के कोई गलती झन करबे। तहूँ ह बढ़िया से दे, मोला जैसे खाना पीना दे हस, मोर बाप ला भी उसने खाना पीना देबे, सेवा संस्कार करबे, काबर कि यहू तोर पिता के समान हे। जैसे मैं तोर पिताजी ला अपन बाप समझथंव, उसने यहू ला मानबे, ठीक हे? ले बाबू, जा अंदर म, अब खाना निकालत तोर बहू ह। अब वो टाइम हो गे, जाने नहीं, त मैं वो जात हंव ओती बर, खाना वाना खा, ले बढ़िया से खवाबे पियाबे, ठीक हे? मैं जात हंव। चल बाबू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी हो, अभी जो आप मन कहानी देखे हव, वो कहानी सिर्फ एक संदेश दे बर बनाए हे, एकर कोई गलत मतलब नहीं हे। अगर देखा, जैसे आज हमन अपन सास ससुर ऊपर जुल्म करत हन, त कल कदा हमरो जैसे कि बेटा बहू आत हे, त ओइसने हमरो साथ। आप मन से भी गुजारिश हे कि आप मन भी अपन ससुर ला माता पिता की तरह समझव, जेन मन बहू बन के आ हव, अइसना कोई प्रकार के गलती मत करव, काबर कि थोड़ा से गलती म परिवार टूट जथे। हाँ। त जय जोहार संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, BS 49 comedy channel हे, त एला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।